करी रहा जात्रा नी बाहर। एल के हर जगह जा देखो, वहाँ तो लसण वई री यार, जात्रा नी जुड़ री चन्ना नी। और कई नी तो। के थारे क्या जुगाड़ में? अभी हाथ चानना चाली रहा और से अब। वे हाथ चानना ते, अरे यार, अणी में कई वो बोमोदान चाननो लाओ के यार, अणी में कई वेगा चानना? कई वे बोमोदान चानना में कई है वो? अरे, तुम्हारे समझ नहीं आएगा कैसे? मेरी बात मान लो, बोमोदान चानना में व्यवस्थित सुविधा है अपने। क्या व्यवस्थित ये सोचा ही होगी। अरे, वो तो देखांगा। अच्छा, आओ तो सही, पहले लसण देखा अपने। चलो। अरे, वो देखो माल देखो। अरे, थमी एनी याद रखो, कई बोमोदान चानना में अगर चाड़ ले दो। सुनो, मारी बात सुनो, ये थमे चानना में थोड़ा सा तार लगा लो ना थमे, मैंने चानना नो, तो थमे लसण, कई दी दो, बोमोदान चानना में वो सही कोनी, बात है, बात कई कोनी, बोमोदान चाननो ला जाता भी कई नहीं भेजा। अरे यार, थम बात नहीं मानी रहा यार। देखो, बात क्या है कि बात कई कोनी। अरे यार, तू रहने दे भाई यार, देख, मैं तुम्हारी खासियत बताड़ू, बताड़ू इन चानना में कई है। एक काम कर, एक टब भरीन ला बेगी फटाक। हाँ, चल। जा, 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 जा। चाननो लाओ, बोमोदान। अरे, वो तो ले आवांगा। लाओ, यो बोमोदानो चाननो। हाँ यार, यो थोड़ी है। फिर? वो तो मैं बताड़ू ना खासियत कई। सही। बताड़ो सही है वो। सही है यो। सही है यो। यो देखो, बड़ो बड़ो गांठो दिख। अरे यार, थमाने हमन में नहीं आई रही है। गांगड़ा। थमाने हमन में रही है। यो जो बड़ो गांठियो है नी, हाँ। मतलब, बोमोदान जो चाननो है। ये बात ये मने बोमोदान अरे, मने गांठियो फूकी जावे यार। ये दातू नने ममने।